नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। छिसं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थौं थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थन मय्जुयात ब्वनागु दु खँल्हाबल्हाया निंतिं। वय्कःया विषयलय् परिचय बीमाल धाःसा वनस्पति विभागया रिटायर्ड वैज्ञानिक अधिकृत वय्कः दी। अले नापं 2030 सालंनिसें साहित्य ख्यलय् थःगु पलाः न्ह्याकादी धुंकूम्ह मय्जु। वय्कःया अझ कृतिपिनिगु खँ ल्हायेगु खःसा शैली नांयागु उपन्यास च्वयाः वय्कलं नेपाल भाषा साहित्य ख्यःया चाहिँ न्हापांम्ह मिसा उपन्यासकारया रूपं थःगु म्हसीका दय्कादी धुंकूम्ह। अले थथे हे वय्कलं मेमेगु नं यक्व आपालं उपन्यासत च्वयादी धुंकूगु दु, नापं बाखं, अथें तुं नाटक यक्व वय्कःया कृति प्रकाशित जुइ धुंकूगु दु। न्हापांम्ह मिसा उपन्यासकार धाये धुंकाः साहित्य रुचि दुपिं आपालं व्यक्तित्वतय्सं वय्कः सु खः धकाः म्हसीका दी धुंकल जुइ। ज्यू, वय्कः खः शशिकला मानन्धरजु, झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस दु शशिकलाजु, छितः। ज्वजलपा। छितः दक्वसिबय् न्हापां बधाई छकः नि बी, छाय्धाःसा छिं सर्ट मुभी कम्पिटिसनय् छिगु ध्वछद्वः रेखां क्यूगु धाःगु संकिपा न्हापा लायेत ताःलाःगु दु, उकिया लागि यक्व यक्व बधाई। ए का, सुभाय् का छितः। अले छि थौंकन्हय् छुके व्यस्त? थौंकन्हय् छुके व्यस्त धायेगु धकाः धाःबलय् थ्व हे सर्ट मुभी छगू निगू जिगु हे बाखनय् च्वयेगु धकाः खाका दय्कातयागु दु नं, अले उपन्यास छगू नं च्वये धकाः चाहिँ खाका दय्कातयागु दु। आः च्वये मानि। हजुर। अले जस्तै नकतिनि नकतिनि जिं खँ ल्हाना छिगु ध्वछद्वः रेखां क्यूगु धाःगु संकिपा न्हापा लाःगु दु। उकिया व त्याबलय् स्यूगु जुन व सिरपाः न्हापा लाःगु कयादिल छिसं, व त्याबलय् स्यूगु अनुभव भचा कनादिसँ। तसकं न्ह्यइपुसे च्वन हला। थ्व जिं च्वयुपति आः छगू ला मेगु नं निगू दु जिगु हला, जिं च्वयुपति निगू कम्पिटिसनय् वंगु जुल। पसः नांगु सर्ट मुभी ला छगू जिं नं म्हितागु जुल। अले थ्व ध्वछद्वः रेखां क्यूगु चाहिँ भचा ताःहाकः जुल। थ्व पसः चाहिँ चिकिचा हाकः, कलाकार नं यक्व म्वाः, याकनं सिधइ, मतलब चिकिचा हाकः जुयाः जिं थुकी नि थ्व छगू नि दय्के धकाः पसः छगू नि दय्कागु जुल। अले व दय्के धुंकाः सुटिङ सिधये धुंकाः झी यौवन शाक्य अले उमेश स्थापितपिं वय्कःपिं झायाः चाहिँ जिगु थ्व ध्वछद्वः रेखां क्यूगु बाखं चाहिँ वय्कःपिन्सं ब्वनादीगु ज्या च्वन ला। निपेगु जा नांगु जिगु बाखं सफुती दु। अले व ब्वना व बाखं तसकं यल, जिमिसं थुकी सर्ट मुभी दय्के धकाः परमिसन काः वःगु जुल। अले थ्व ध्वछद्वः रेखां क्यूगु बाखनय् थ्व स्क्रिप्ट ला जिं हे च्वयातये धुन। जिं दच्छि न्ह्यः चाहिँ जिं थथे स्क्रिप्ट राइटिङया तालिम कयाबलय् जिं अन प्र्याक्टिकल यानागु धकाः धया। अय्सा जिमिसं च्वये म्वाःल का, व हे डाइरेक्टरपिन्त अःपुल का, च्वयाच्वने म्वाःल नि, थ्व हे जिमिसं दय्के धकाः बियाछ्वया। अले आः वय्कःपिन्सं भतिभति थप यानादीगु दु, भतिभति काटे याःगु दु। अले हानं लिपा म्ये छपु तयेगु धयाः परमिसन काः वल। आः वय्कःपिनि यःगुपति म्ये छपु दु नि उकी ला। छगू अन्तरा जक दु। अले व नं म्येया लागि नं वय्कःपिन्सं परमिसन काः वल। अले व नं म्ये तयेत का म्वाःल धयाः जिं परमिसन बियागु जुल। आः थुकथं चाहिँ थुगुसी चाहिँ जिं च्वयागु निगू चाहिँ स्क्रिप्ट, जिगु हे बाखंया जिं हे च्वयागु स्क्रिप्ट चाहिँ निगुलिं ब्वति काःगु जुल। आः पसः नांगुलिं जिं हे म्हितागुलिं ला सिरपाः मलाः ला। मलाःसां छुं मजू जितः, जिं च्वयागुपति ध्वछद्वः रेखां क्यूगु ला न्हापा लात नि। उकिं हे गात छु। हजुर। एकदम न्ह्यइपुसे च्वन जितः, हजुर। जिं उलिमछि दुःख सियाः तालिमय् ला गय् दुःख सियागु दु ला, गय् मेहनत यानागु दु। व मेहनत चाहिँ जिगु सितिं मवन। मवन धइगु छगू जुल का, हजुर। छगू तःधंगु उपलब्धि हे छगू एकदमै जितः चाहिँ सन्तुष्टि जुल का मनय्। जस्तै अले थ्व जुन सर्ट मुभीया लागि जुन छिसं बाखं च्वयादिल, उकिया कन्सेप्ट चाहिँ गथे यानाः वल? थ्व ध्वछद्वः रेखां क्यूगु धयादिल, हजुर। उकिया कन्सेप्ट चाहिँ जितः गुकथं वःगु धाःसा चाहिँ 10 दँ दये धुंकल व बाखं च्वयातयागु ला। पसः च्वयागु ला झन् 25 वर्ष न्ह्यः च्वयातयागु बाखं। आः जक सर्ट मुभी च्वयागु जुल जिं। आः थ्व ध्वछद्वः रेखां क्यूगु न्यनादिल ला छिं। थ्व चाहिँ नि 10 दँ न्ह्यः चाहिँ नि जिं च्वयागु जुल। थ्व बाखं च्वयाबलय् जिं गय् स्क्रिप्ट, गय् चाहिँ जितः मनय् वःगु धाःसा छम्ह विधवा हला, भाःत सी धुंकूम्ह मिसा, व नं ल्यासे च्वंम्ह मिसा हला। नकतिनि एमए पास जूम्ह, एकदम हाई नम्बर हयाः ब्वनीम्ह धाल, तसकं आखः ब्वनी यःम्ह पति हे मिसा जुल। एमए पास जुयाः वया ब्याहा याना, ब्याहा यात। तर वया भाःत याकनं सित छु, ल्यासेबलय् हला। आः व ल्यासेबलय् भाःत सीम्ह मिसायात थ्व समाजं गय् चाहिँ दृष्टिं स्वयाच्वनी धइगु चाहिँ जिं अनुभव याना छु। जिमि थःपरय् जूम्ह छम्ह नं अथे ल्यासेबलय् भाःत सीम्ह छम्ह जिं खनाच्वं। थय् समाजं चाहिँ वइत कुदृष्टि तइगु ज्या च्वन। वइत म्वायेत थुलि थाकु, थुलि थाकु हला, गय् संघर्ष यायेमाःगु जिन्दगी धया। अले वइत व पात्रयात जिं लुमंकाः चाहिँ च्वयु। आः च्वयुलय् ला भचा कल्पनाशील ला जुइ हे जुल, मखु ला। भचा थःगु कल्पना नं ल्वाकछ्यानाः जिं च्वयु जुल। तर थ्व समाजय् अले हानं मिस्तय्त चाहिँ अपाय्‌च्वः हेपय् यानाः अथे याइ खला झी, अथे थ्व समाजय् नि। हजुर। तर चाहिँ मिजंतय् चाहिँ आः बुरा जूसां नं कलाःसित धायेगु ला, अमि ला हरे व 13 न्हुयु श्राद्ध सिरय् सातकि हे अमि भम्चा माः जुइ सुरु जुइगु का। सो गय् चाहिँ मिले मजू होला। आः गुम्हेस्यां अथे यानाः अले अमित चाहिँ हानं रोकटोक मरु ला। अले अमि हानं मिस्तय् चाहिँ नि भाःत सीकाः चाहिँ दच्छि तक हे व तुयु वसः फीमाः धयु चाहिँ कर याकूगु वइत फी हे माः। अले मफुसां ज्यू नि, आः ला चलन मरे धुंकल नि हला। तुयु वसः फीमाः धयु चलन मरु। तर तसकं कन्जर्भेटिभ फ्यामिली चाहिँ नि फी हे माः धकाः चाहिँ नं फिकल का। वइत जागिर नयेगुलिं नं समस्या बिल मखु ला। आः छम्ह भाःत सी धुंकूम्ह मिसाइत ला तसकं हे हेपय् याइगु ज्या च्वंगु दु नि। तसकं हे थाकु जिन्दगी का अमिगु खला। आः उकिसनं चाहिँ नि आः मिजंतय् चाहिँ आः बाजुम्हेस्या चाहिँ नि मखु ला, थथे कलाः सीबलय् चाहिँ नि वया लत्या दुबलय् जिं बाखनय् चाहिँ लत्या दुबलय्, लत्या सिमरनबलय् लमि नाप भम्चा मिले यानाब्यु धकाः खँ ल्हायेगु याना तया। आः थ्व बाखनय् जक जिं लत्या यानागु, आः बुरातय्‌सं ला धइ नि जिं ला 13 न्हुयु श्राद्धय् सिरय्‌के मलाःनि अमि चाहिँ नि लमितय्‌त जितः चाहिँ नि भम्चा छम्ह मालाब्यु धकाः चाहिँ खँ ल्हाः जू नं जिं खँ ला। अले क्वथाय् याकःचा च्वने थाकुल धायु डायलग चाहिँ व अथे कलाः सीपिं बुरापिनिगु हे डायलग खः का व। व जिं थुकी तयातयागु दु का। निम्ह बुरातय् डायलग दु नि। धायेबलय् थ्व संकिपा चाहिँ छम्ह ल्यासेम्हपट्टि भाःत मरे धुंकूम्ह मरे धुंकूम्हेसिगु होला, वया संघर्षया बाखं। आः छम्ह आखः सिक्क ब्वनीम्ह, आखः यक्व ब्वनातःम्ह मिसाइत अथे यानाः एकदम थिचोमिचो यानाः एकदम शोषण यानाः चाहिँ तयेत्यंगु जुल छेँ। अले वं चाहिँ आः छु याये, व सह यानाच्वनीगु ला खला। सह यानाच्वनीगु ला कि छु याये धयु छौ, आः बाखनय् ला छौ पोजिटिभली वनेमाल नि। वं सह यानाच्वनीगु नं ठीक मजू धकाः चाहिँ नि जिं वं चाहिँ विद्रोह यायेगु क्यना तयागु का। आः विद्रोह गुकथं याइ, वइ न्हापा कलेजबलय् क्लासमेट छम्ह दु, रविन्द्र धइम्ह पात्र दु थुकी। रविन्द्रं चाहिँ न्हापा नं छकः ल्हाय्‌के, भम्चा ल्हाय्‌के हःबलय् वइ मेथाय् फिक्स जुइ धुंकूगु जुल, अय्‌जुयाः व छखे लाःगु जुल। लिपा व विदेशय् वनी, अले लिपा हानं व विधवाया वसतय् चाहिँ वं नापलाइगु का रविन्द्रं। अले वं चाहिँ आः व ला छम्ह मोडर्नम्ह मिजं मखु ला, छम्ह एकदम छु धाइ, स्वतन्त्र विचारधारा जूम्ह मिजं जुयाः चाहिँ वं विधवा वसः, तुयु वसः फिनातःम्हेसित वं चाहिँ ब्याहा यायेगु प्रपोज याइगु का ला। आः धाइबलय् आः रेखां चाहिँ नि याये मखु, आः उबलय् छेँयु अथिं ज्या च्वंगु जुयाः जिं आः ब्याहा याये मखुत धकाः धाइ। मखु ला, ब्याहा याये मखुत धाइ रविन्द्रयात। अले रविन्द्रं चाहिँ आः छं चाहिँ नि बिचाः या धकाः चाहिँ वया फोन न्हूपट्टि फोन नम्बर छौ नं यक्व बिउ याना तयागु दु। आः छेँ वनीबलय् हानं छु टर्निङ पोइन्ट धाइ नि छु होला, थ्व फिल्मय् नं दु टर्निङ पोइन्ट। जिं गुकथं चाहिँ प्रेजेन्टेसन याना धाःसां छेँ वनीबलय् व बाजुम्हेस्यां चाहिँ छम्ह लमि नाप खँ ल्हानाच्वनीगु दु नि, भम्चा ब्याहा यायेत। लत्या सिमरनी का ला बाजुम्हेस्यां। अले व खँ आः भम्चायात न्ह्यःने ला यंके जी मखु धयाः जिं लुखाय् चाहिँ खँ अमिसं मखंक भम्चां जक ताइगु किसिमं प्रेजेन्ट यानागु दु का। लमि नाप न्हिला न्हिला ख्याः यानाः व भम्चाया बारे खँ ल्हानाच्वनीगु। धाले व न्यनीबलय् व भम्चां छु सिल, वइ बाजुया चाहिँ ब्याहा यायेत्यंगु दु धकाः सीबलय् अले उयु चाहिँ मनय् कन्सेप्टय् वनी कि, हजुर। जिं चाहिँ याःसां जिल धइगु। आः व ला ब्याहा याये मखु, आः अन हे छेँय् दक्वसिया सेवा यानाच्वनाच्वनी धइगु बिचाः यानाच्वंम्हेस्यां। अले जब बाजुं चाहिँ नि मेम्ह मिसा नाप ब्याहा याये धयाः व अथिं नाप, झी व लमि नाप चाहिँ खँ ल्हानाच्वंगु ताइ, अले वइ मनय् चाहिँ छौ विद्रोह दना वइ खला, विद्रोह दना वइ का। अले वं अले छम्ह दना वइ, अले वइत मोटिभेसन याइपिं क्यारेक्टर धइगु चाहिँ मां छम्ह नं जिं लिपा थप यानागु, मांया क्यारेक्टर। वइ मांम्हेस्यां नं थःछेँ चाहिँ नि वनेगु छौ नं सिन दु। वइ मांनं नं छं आम तुयु वसः छाय् पुनाच्वनागु, पुने मते मखु ला। छं आः जागिर छौ, छं उखुन्हु इन्टरभ्यू ब्यू थाय् छं नां पिहां वःगु दु, आः छन्त फोन वइ, छं जागिर नं थन काठमाडौं नं पिने वने माःसां नं छं नं, छाय्धाःसा छ मचाबलय् व रेखा मचाबलय् मांम्ह चाहिँ नि अन बाजुराय् वनाः चाहिँ नि 2-3 वर्ष ज्या याना वःगु ज्या च्वनी। मांम्हेस्यां हःपाः ब्यू। आः छ मचाबलय् ला छन्त छिमि बाज्याथाय् त्वःताः जि अय् यानाः ज्या याना वया, छं चाहिँ थ्व मौका चाहिँ छं त्वःते मते, छाय्धाःसा थ्व विदेशी प्रोजेक्ट खः धकाः यानाः हःपाः ब्यू सिन नं दु। अब मोटिभेसन याइपिं मांम्ह जुल, अले रविन्द्र हे जुल, मखु ला। रविन्द्रं नं लोकसेवायुपट्टि व पिहां वइच्वंगु दु, छं जागिर नयेमाः धकाः हःपाः बीम्ह जुल। आः ब्याहा यायेगु प्रपोज हे याःम्हपट्टि जुल। अले अय् फुक्क लुमनी का व, वया खला। लुमनी, अले वं चाहिँ नि आः रेखा धइगु जिं हिरोइनयु नां हे रेखा तयागु दु ला। अले विद्रोह याइगु का। ध्वः छद्वः विद्रोह या धकाः तयातयागु जिं व बाखंयु नां। ध्वः छद्वः विद्रोह या। विद्रोह गुकथं याइ कि, छेँ नं त्वःती, अले तुयु गा न्ययेतःगु यानातयागु ला, तुयु गा त्वःताः चाहिँ व चाहिँ छौ स्वतन्त्र जुइमाः मिस्त धइपिं धकाः व छौ साइन क्यनातयागु। अले फिल्म यायेबलय् चाहिँ जिं व सिमाय् चाहिँ चखुंबखुंत ह्वार्र ब्वइवंगु छकः नं सिन तइगु धकाः यवन शाक्ययात जिं इनाप यानागु का। स्वतन्त्रयु चिं नि व। सिमा चाहिँ व ब्वइ वनी होला। व छौ जिं तय्‌कू जुल। अले गा त्वःता ध्वः छद्वः रेखां क्यूगु धयु धाःसा व ध्वः छद्वः धयु रेखां चाहिँ विद्रोहया ध्वः छद्वः क्यूगु का मेन चाहिँ। ध्वः छद्वः माने विद्रोहया ध्वः का व। छाय् धाःसा थः बाजुं चाहिँ थः ब्याहा यायेगु कुतः यानाच्वन। थः ल्यासेम्ह भौइत चाहिँ उइत चाहिँ छेँ बान्हे याना, जन्जालय् बान्हे यायेत स्वःगु। अय्‌त उकित वं विद्रोह याःगु का रेखां। अले व ध्वः छद्वः माने विद्रोहया ध्वः जुल का। अले यौवन शाक्य हला, जनचेतनामूलक नं जुल। जनचेतनामूलक नं जुल। छम्ह चाहिँ मिसां चाहिँ छौ स्वतन्त्र रूपं म्वायेत स्वःगु जुल। अले वं रविन्द्रइत नं फोन याइ सिन्धु, अय्‌ताइ वं ब्याहा नं याइ जुल। अले थुके जागिर नं नयेत्यंगु जुल का। नितां जुल छु। नितां वं स्वीकार याना छेँ चाहिँ त्वःतू जुल का, थुकपट्टि च्वंगु छेँ। अले अय् याना जिं व ध्वः छद्वः माने विद्रोहया ध्वः छद्वः का व। थ्व ला जुल छिगु सिरपाः त्याकेत ताःलाःगु। हजुर, दक्वस्यां यय्‌कादिल खनी हला, तसकं लय्‌ताल। संकिपाया विषयलय् खँ। अले झी आः थ्व प्रसंग भतिचा बदले याये। छि साहित्य ख्यलय् 2030 सालंनिसें चाहिँ पलाः न्ह्याकादिया। उबलय्‌सिया अनुभव भचा कनादिसँ। ए, अबलय् 30 सालय् जि 9 क्लास हला, पद्मकन्या विद्याश्रमय् ब्वनाच्वनागु। अले अबलय् चाहिँ जि पुलांगु ब्याच जुल, एसएलसी। नेवाः भाय् काये दु, प्यम्ह न्यम्ह जक नेवाः भाषाय् ब्वाँय् वनी, जि ला नेपालीय् ब्वनागु का गद्य व पद्य ला। गद्य व पद्य, आः पद्य च्वंगु कविता जुल, गद्य च्वंगु झी गुरुप्रसाद मैनालीया बाखं, न्ह्यागुसां दुनि गद्य गय् बांबांलाःगु बाखं, उकिंसें जितः दये धुंकल का, मतलब जिं नं च्वये दुसा गय् ज्यू धया हला। अले उकिसं नं चाहिँ जिं थें पिने पिने इन्डिया गन गन वनाच्वनीपिं झी पासापिं दु, थःथितिपिन्त जिं चिठी च्वयेगु, अले साहित्यिक शब्द जिं अबलय् जि छ्यले सः का। अले गय् साहित्य शब्द छं छ्यले सः धकाः धाइगु जुल हला। अले झी नेपाली ब्वंकीम्ह टिचरया नां ला जितः आः याद मन्त। वय्‌कलं नं आः जिगु नेपालीया व बाखंया विवेचना अय् यायेगु बी नि। जिं याये सर या। बन्धु नि, भतिचा साहित्य शब्द, भतिचा, हजुर। अले साहित्य इन्ट्रेस्ट दु धकाः दु, जितः नं च्वये यःसा गय् ज्यू धया, अले च्व धया जिं कविता च्वया ला। कालो काग नांगुपट्टि कविता च्वया, अले अन सरस्वती पूजा याइ स्कुलय्, अबलय् वाचन यानागु का। अले व धुंकाः लिपा मेगु वर्षय् सरस्वती माताया। आः अथे न्याद्वः खुद्वःया जक जिं स्वाट्ट स्वाट्ट कविता च्वया अबलय्। बांलाक च्वये सः हे मखुनि नि हला। अले जिगु चाहिँ अन सुरु जुल, नेपाली सुरु जुल का तल। तर नेपाली सुरु जुल, अले 32 सालय् एसएलसी पास जुइ धुंकाः त्रिचन्द्रय् 33, छु धाइ, अन चाहिँ पिहां वइ जःपत्रिका चाहिँ नेवाः भाषां च्वयेमाःगु जुल। आः उकी त चाहिँ नि नेवाः भाषां च्वये मसइच्वं, अले अन क्लासमेट चाहिँ केशरमान ताम्राकार बाखं च्वमि, अले वय्‌कलं चाहिँ करेक्सन यानादियो। अले व क्याच यानाः जिं गन विसर्ग तयेगु, गन ह्वंकेगु, चिंकेगु हला। अले व क्याच यायां जिं चाहिँ नि सय्‌कू जुल। अले लिपा जिं बाखं च्वये यंकू जुल। छितः अप्वः यानाः लगाव चाहिँ बाखं, उपन्यास, अझ कविता, इपिं मध्ये चाहिँ अप्वः लगाव चाहिँ छुके दु साहित्य विधालय्? लगाव धायेबलय् ला बाखं व उपन्यास, पहिला ला बाखनय् जक जू खः, लिपा उपन्यास झी नेपाल भाषा साहित्य ख्यलय् सुं नं मिस्तय्‌सं चाहिँ उपन्यास मच्वःनि धयागु छगू खँ जुयाच्वंगु तायाः जिं उपन्यास यानागु जुल। उपन्यास नं च्वया, दसके पहिला ला छिसं जुन शैली धाःपति उपन्यास च्वयादिल। उके विषयलय् भतिचा नं कना। दक्वसिबय् पहिला 38 सालय् ला थ्व नमि धाःपति च्वइ जुल हला। थ्व नमि दक्वसिबय् न्हापायापति कृति थ्व नमि जुल। व धुंकाः अले शैली। थ्व शैली चाहिँ 42 सालय् हला। आः थ्व बाखनय् चाहिँ नि छम्ह मिसाया खँ खः हला। बाखं चाहिँ तसकं गहन चाहिँ मजू हे धाये जिं। थ्व सरल हे बाखं खः। छम्ह मिसायापति हे छगू जीवनय् वयापति समस्यायात समाधान यायेत वं संघर्ष याइगु हे बाखं खः का ला। मिसाया हे खः का। सिम्पल का, मतलब फर्स्ट टाइम च्वइगु जुल नि हला। तसकं बांलाःगुलिं ला मलाः, अले थुकी चाहिँ नि व इलय् हला, तसकं हे ब्वनेगु आः थें टेलिभिजनय् अपाय्‌च्वः मरुनि का, 42 सालय् टेलिभिजन ला सुरु जुल, तर स्वयेगु अपाय्‌च्वः अथे मजूनि, आः थें मोबाइल मरुनि। अले जिगु किताब ला दक्वस्यां ब्वं का थ्व शैली हला। दक्वस्यां ब्वं, दक्वस्यां न्याः, दक्वस्यां ब्वं धइगु थ्व हे शैली हे थें च्वं का। जस्तै अले थ्व शैली चाहिँ छिसं पिदने धुंकाः मनूतय् जुन ब्वना छगू प्रतिक्रिया वल ला, छु धाइ, प्रतिक्रिया चाहिँ गुकथं वल धाःसा चाहिँ नि, छं उपन्यास चाहिँ ब्वना छं हला, संवाद, संवाद का, संवाद, संवादं छं पाना का, पाना जाय्‌का तल धकाः छगू प्रतिक्रिया बिल का। खः नि सा। जि संवाद च्वये अःपु, व वर्णन याःगु स्वयाः संवाद च्वये अःपु, अले अय् जुयाः च्वयु धकाः धया ला। संवाद, संवादं हे यक्व दु का थुकी, संवाद अप्वः जुल धकाः वं नेगेटिभली धाःगु जुल। व एक्सेप्ट याना खः का ला। खः नि सा, जिं संवाद, आः संवाद जितः च्वये अःपु, अले जिं संवादं हे जिं पाना का, पाना 160 पेज दु हला थ्व, 160 पेज। धकाः धया। अले गुम्हेस्यां बाखं सरल जुल, बाखं अपाय्‌चं गहन मजू, व नं धाःगु जिं स्वीकार याना। आः फर्स्ट टाइम जिं कुतः यानागु जुल, बाखं च्वये धकाः तयातःगु प्लटयात जिं उपन्यास दय्‌कूगु जुल, मखु ला। व नं ठीक हे जू, व नं स्वीकार याना। अले छम्ह निम्हय्‌स्यां चाहिँ भचा यक्व च्वये धुंकूपिं साहित्यकार पासापिंसं चाहिँ जितः छु धाल का धकाः धाःसा, छंगु भाषा शैली तसकं हे बांलाः खला। भाषा शैली बांलाः धकाः धाःगुलिं जिगु मन च्वन का। ए, जिगु भाषा शैली बांलाः, व क्याच या, पोजिटिभ वने यल। व भाषा शैली बांलाःगु चाहिँ पाना पुइका पुइका सिधय्‌के यल का, दक्व हे वने यल। व धाःबलय् जिगु मनय् थाहां वल का दुनि। ए, जिगु भाषा शैली ला बांलाः खनी का, आः जिं बाखंयापट्टि सार अय् भचा बांलाक पूसा ला जि हे जिल नि। अले संवाद भचा कम याना च्वये का, आः लिपा च्वयेबलय् धकाः जितः अय् मतिइ वल छु। अले अय् जुयाः जितः च्वयेगुलिइ झन हःपाः दइगु जुल का छु। झीगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बीगु हे जुइ। हजुर। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, ज्याझ्वलय् आः बचाहाकःगु दिपाः ई जुइत्यंगु दु। थ्व दिपाः लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा यायेगु हे जुइ। आः पलख ब्रेक। थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं साहित्यकार मय्‌जु शशिकला मानन्धरजु नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु दु। झासँ वय्‌कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। छिं चाहिँ जस्तै उलिमछि कृतित छिसं प्रकाशित नं यानादिल। दक्वं यानाः गुलि वटा चाहिँ प्रकाशित जुल? 11गू धायेमाल ला। आः 11गुलिइ 11गूगुपट्टि चाहिँ विमोचन याये बाकि दनि का। धाःबलय् 10गू ला आः हे तयार, 11गू नं तयार हे दु, तर विमोचन याये प्रेमको सगरमाथा। सगरमाथा, हजुर। व नेपालीं का ला, व चाहिँ विमोचन महिनानि, भतिचा डेट मिले मजुया। डेट मिले मजुयाच्वन, व उकीपिं पात्र जीवनी आधार याना च्वय् जुया, वय्‌कःपिं अमेरिकाय् का दुनि। आः थन वल धाःसा याये धया पियाच्वना। याकनं याये फय्केमा भिन्तुना बियाच्वना छित। अले जस्तै छिगुपट्टि साहित्य विशेषता चाहिँ छु थें च्वं? साहित्य विशेषता धायेबलय् आः छगू ला जिगु भाषा शैली बांलाः धकाः थन झी ब्वनामिपिसं मखु ला, झी अग्रज साहित्यकारपिसं चाहिँ जितः हःपाः बियादिल। भाषा शैली बांलाः, आः बाखनय् धायेत्यंगु खँ मखु ला, मू, झी थ्व प्लट अय् फुक्क बांलाकूसा जिं बांलाके फइ धकाः छगू व धयातःगुलिं जिं उकी हःपाः कयागु जुल। आः उपन्यास सुनानं मच्वःनि धयागु चाहिँ जिं उपन्यास च्वये धुन मखु ला। थ्व नं जिगु लागि तःधंगु हे उपलब्धि जुल। आः 42 सालय् हला थ्व जिगु शैली उपन्यास थ्व पिहां वसांनिसें जिगु चाहिँ नि थ्व नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ जिगु म्हसीका दत धायेमाल का थुकिं याना हला। जस्तै अले थुकियापट्टि जुन नकतिनि छिं धयादिल, न्हापांम्ह मिसा उपन्यासकारया रूपं छगू म्हसीका दत। न्हापांम्ह मिसा उपन्यासकार जूगुपट्टि छगू अनुभव कनादिसँ ले। अनुभव नं न्ह्यइपुसे नं दः नं तसकं हला। आः थ्व व इलय् दुनि मिस्त सुनानं चाहिँ नि उपन्यास मच्वःनि धाःगु इलय् जिं ला च्वयाच्वना। अले मेपिसं नं च्वयाच्वन धाःगु न्यना का जिं खला। आः जस्तै मंगलदेव स्थापित जुल, लोचनतारा तुलाधर, वय्‌कःपिसं नं च्वयाच्वन धाःगु न्यँ जक न्यना। आः जि चाहिँ हानं ज्या यायेबलय् भतिचा जिगुपट्टि छगू प्लस पोइन्ट छु धाःसा जिं एकदम मेहनत याना सिधय्‌के फु का। मतलब जितः अल्छी चाहिँ धयागु मचाये दुनि। मसिधःतले चाहिँ कन्टिन्यू उकी छु धाइ, एकदमै जि चाहिँ नि लागि पर्नु धाइ नि नेपालीमा, हला, नेपालीं लागि पर्नु धाइ। अथे चाहिँ जिं याये फु का व चाहिँ दुनि। आः थ्व जिं सिये सिधय्‌के धकाः हला, जिं चाहिँ नि 6 महिना कि 7 महिना हे बिते जुल अय्‌सां नं। अले जिं कन्टिन्यू च्वया रिराइट हे जिं निकः स्वकः यानागु दु हला। थ्व फर्स्ट टाइम चाहिँ बांलाक पिकायेमाः धया। आः च्वयाच्वंगु ला धाःगु न्यना, तर गय् जुल धाःसा थ्व अबलय् चाहिँ थ्व रुबी नेपाल भाषा साहित्य गुथि धयागु छगू दय्‌कातःगु ला, रुबी। अले व रुड्की दु नि, दिल्ली रुड्की चाहिँ नि थ्व इन्जिनियरिङ, थन नेपालं चाहिँ इन्जिनियरिङ ब्वनाच्वंपिं ग्रुपतय्‌सं दच्छा छगू, मखु, दच्छा निगू कि स्वंगू किताब पिकायेगु धकाः अमिसं गय् गय् यानाः छगू अथें दय्‌कातःगु जुयाच्वन। अले उकी चाहिँ नि थ्व जिमि पासा वया केशरमानं हे यंकाब्यूगु का जिगु पाण्डुलिपि। आः जिं सिधय्‌केत नं का छंगुपट्टि यंकाबी, अमिसं पिकाःसा पिकाइ, मखुसा मेपिसं पिकाइ जुइ धकाः यंकाब्यूबलय् अले धुसां साय्‌मिगु नं पिकायेत्यंगु खनी अमिसं। अले धुसां साय्‌मिगु भतिचा भाय् भतिचा मथुया अमित गय् गय् जुयाच्वंगु थें का। अले जिगुपट्टि ला सरल भाय् जुल, अले मिसाम्ह नं जुल का, थ्व उपन्यास चाहिँ नि जिमिसं पिकाये धया। अले पिहां वल मखु ला धाःबलय् तुरुन्तय् पिहां वल का। जिं नं याकनं हे च्वये सिधय्‌का, व मेहनत हे याना। अले पिहां वःगु नं प्रकाशक मांमि नं जुइमाल, तुरुन्तय् व रुड्की नेपाल भाषा साहित्य गुथिं नं पिकानाबिल। अले अय् जुयाः जिगु थ्व पहिला लाःगु छु। अले मेपिं चाहिँ नि च्वये सिमधःगु जुयाच्वन का। च्वये सिमधः लिपा लिपा जितः धाल। व हे टाइमय् मेपिं च्वइपिं नं च्वइच्वंपिं दु, तर च्वये सिमधल। जि चाहिँ नि च्वये नं सिधय्‌का, पिहां नं याकनं वःगु धायेमाल का। अय् जुयाः जि न्हापा लाःगु। अले जिं न्यना मंगलदेवीपिन्त धया मखु ला, आः जिगु पिहां वल, छिमि च्वये सिधय्‌का, आः जि ला न्हापांम्ह जुल का, निम्हम्ह ला जुइ ज्यू नि धकाः धाःसा अमिसं व पूवं हे मवंकू का, स्वयादिसँ। लोचन तारा तुलाधर खला। हजुर, व पासा खः, व क्लासमेट मतलब न्हापांम्ह जुइ मखना चाहिँ, मस्यू यार, व मस्यू ल, अले जिं चाहिँ नि आः पूवंकि ले धकाः धया वय्कःपिं निम्हस्यां हे पूवंका मदिल, आः छाय् खः धकाः चाहिँ व चाहिँ नि अमिगु हे मनय् दुका। आःतक प्यम्ह कानि रिया। च्वइच्वं जुसिन ला पिकाये माल मखला रे का खला। उलिमछि मेहनत याये धुंकाः। हजुर, अले छम्ह हानं मेम्ह पासा दुका ला, वयो नां नं काये मयल जितः। वं ला जिगु उपन्यास, जिगु उपन्यास च्वये धकाः याना तयाः ला छ हे च्वल, छ हे न्हापांम्ह जुल। अरे, अथे नं जुइ ला पासापिनि दथुइ। आः छ च्वले, छं च्वले, छ निम्हम्ह सां जुले धाःसा वं नं आःतक उपन्यास मच्वः का स्वयादिसँ। थ्व किसिमया थःम्हेसिगु पासां हे चाहिँ नि अयो किसिमया प्रतिक्रिया बीबलय् हजुर, यागु भचा सुख मरु ला, हजुर। आः कि यासेंनि भचा ब्वाँय् वने माल धाइ नि। हजुर। वास वास याये मजिल का, मेन चाहिँ। न्ह्यागु ज्या याःसां चाहिँ। न्ह्यागु ज्या याःसां भतिचा फास्ट हे जुइमा धकाः जि चाहिँ बानी अयो जुयाः जि पहिला लाःगु जुल मखला। आः च्वइच्वं धकाः जिं धाइ नि हला, छितः निम्हस्यां च्वइच्वं धाःगु न्यनागु का जिं। आः फु हे मवंकु आःतक प्यम्ह कानि का पासापिं छ्या। छम्ह साहित्यकारयाके चाहिँ गयु गुण चाहिँ दयेमाः? साहित्य छौ रचना तयार यायेत चाहिँ हजुर। गयु गुण चाहिँ उके दयेमाः? हजुर। आः थ्व बाखं उपन्यास तक च्वयेबलय् ला दकलय् ला एक नम्बरय् ला धैर्य माः थें च्वं दु नि। हथासं नं च्वये मजिल खला। हथासं हथासं च्वयेबलय् नं जिं ला गयो रिराइट याये नि अल्छी मचासे। रिराइट याये न्हापा नं दनिउ टाइम मगाइ धया खला। अबलय् ला अफिस दुबलय् च्वयु जुल अप्वः याना। अले बिदाबलय् नं गुबलें ला बिदा नं कायेगु का अफिसय् रिराइट याये माल। ध्यान। अले उकी डुबे जुल ला, उकी हे डुबे जुइ बानी दु का जि खला। रिराइट यायेबलय् धयागु बांलाना वनी, भाय् बांलाइ, पात्रतय्त थुया वइ, गुकथं प्रेजेन्ट याःसा बांलाइ धया। व रिराइट यायां हे जिं चाहिँ नि बांलाक छ्वयेगु दु नि। हजुर। अले रिराइटय् जिं यक्व हे टाइम बिया का ला। हजुर, धैर्य तया व च्वये माःगु जुल। अले मेहनत ला याये माल नि। मेहनत मयासें ज्या मजिल हला। अले थ्व ल्हाः सर्र बाकी छ्वयेत चाहिँ नि हानं अध्ययन धयागु चाहिँ हानं मरय्क मगाः का। च्व जक च्वयां धयागु ला ज्या मज्यू दु नि। हजुर। अध्ययन धयागु चाहिँ मेपिसं च्वइतःगु नं ब्वनेमाः, पत्र पत्रिका ब्वने जुल। अध्ययन नं जिं यक्व हे याना का। आः थीथी विषययु कल्चर विषय थःत उकी तयेमाःसा कल्चर विषययु अथे याये माल नि हला। हजुर। अले जितः चाहिँ हानं छौ मचाबलेंसें यःपति छु धाःसा पत्र पत्रिका वइ नि, थःत यःगु विषय जुल ला थथे याना चाना कटिङ स्वात्तय् झायेगु का। अले छौ एक दुछ्वयेगु का व हेडिङ च्वया, कल्चरयु खः ला, धर्मयु खः ला, छुकी व नं बानी दु का जि खला। अले थःत चाहिँ बाखं च्वयेबलय्, उपन्यास च्वयेबलय् व विषययु थःत माल कि व खाम चाय्कल मखला, उकी चाहिँ कटिङ ब्वन, अले भतिचा आइडिया वइ नि हला। अध्ययन धइ व नं छौ अध्ययन जुल। अले प्लस चाहिँ नि जात्रा पर्व थाय्‌थासय् जुइ नि हला। अथे जुइबलय् नं छु धाइ जि चाहिँ स्वसी जुया। थौ बाखं उपन्यासय् चाहिँ प्रेजेन्ट याये। परम्परायु हजुर, व नं थःत अध्ययन जुल। अध्ययन जुल। उकी नं जिं अध्ययन चाहिँ याना टाइम चाहिँ यक्व बिया का जिं अध्ययनयु स्रोत या। गुमस्तं प्यां पिं हे वने मयः, चाःचाः वने मयः धइ जुइ नि। अथे चाहिँ जितः मजू, प्यां पिं नं जुइ न्ह्याः का जि जात्रा स्वः जुइ न्ह्याः सिक्के। थःत स्वल कि चाहिँ नि च्वयेत अःपुइ धकाः। अले ब्वनेगु ला दये दु हला। अध्ययन मयाकं चाहिँ ज्या मज्यू। अध्ययन गात कि चाहिँ ल्हाः स्वार्र ब्वाँय् अध्ययन, मेहनत, धैर्यता। है, धैर्यता उलि नि माः थें च्वं का। कम से कम थुलि गुण चाहिँ थुलि माः थें च्वं। जस्तै, छिसं नकतिनि धयादिल, शैली नं छम्ह मिसायुपति हजुर। मेन पात्र याना चाहिँ छिसं च्वइदिल, अले अनं वया चाहिँ नकतिनि सिरपाः त्याकादीपति संकिपा, व नं मिसायु मिसायु जुल, हजुर। अप्वः याना मिसायु बारे चाहिँ छिसं उकेत मिसाइत मेन याना चाहिँ कृति रचना यानादी। हजुर। मिसाइत अप्वः याना, मिसा मेन पात्र याना च्वइतयु अप्वः दु ला। तर मिजंयु समस्या नं जि ध्यान वं, नारीवादी जक च्वयु धकाः धाइ नि ला। हजुर। अथे चाहिँ मखु हे धाये का जिं थःत। छाय्धाःसा जिं मिजं पात्र जुया नं जिं च्वइतयु दु। अले मिजंयु समस्या नं जि ध्यान वं छु। आः जस्तै जागिर मरुम्ह मिजं धइगु छौ बाखं च्वइतयु दु का जिं खला। व निपेगु ज्या उकी हे दु। जागिर मरुम्ह मिजं धइगु गय्म्ह मिजंयु बाखं धाःसा वयु जागिर बिचय् मरइ दु नि। जागिर मरइ का वया अपरझट। मरइबलय् चाहिँ नि मेथाय् जागिर नयु नं मिले मजुल। अले उइ कलाःयुपति चाहिँ, कलाःम्हेसियु चाहिँ जागिरयु ध्यबां चाहिँ छेँ चले जुइका। अले उइ कलाःम्हेस्यां उइत हेपय् नइका। खला? आः थ्व नं जिमि पासायु हे छेँय् वनाबलय् चाहिँ नि खनौपति घटना, खन धायेगु चाहिँ भतिचा च्वये अःपु का, घटना खन धायेगु। आः जिमि पासां हे उइ श्रीमानयात हेपय् याःगु जिं खन का। उइ श्रीमान जि खनाः मछाल का। व जिगु न्ह्यःने हेपय् मयाःसा ज्यू नि। जि वने धुंकाः जक अमि ल्वाःसा जि ज्यू नि। जिं मखंक। अय् मतिइ वल छु। व मिजं, व श्रीमानया मछिंकल छु, जि खनाः सिक्क मछाय्‌कल का। उलि जक हे खं, अले उकित कल्पना यानाः चाहिँ जिं बाखं दय्‌कूगु जुल। अले थ्व नेपाल मण्डलं चाहिँ थ्व बाखंचा धइगु सिरियल दय्‌केगु जुल नि। अबलय् जिगु व जागिर मरुम्ह मिजं चाहिँ नि दय्‌कूगु दु छु, वय्‌कःपिसं। प्यंगू नाटक मखु व। बाखं हे खः, तर उकित अबलय् चाहिँ जिं हानं स्क्रिप्ट च्वये मलाः खला। जि मां बाःयात जि जंक्व याये टाइम त्यःगुलिं जि मलाः धकाः धया, अले वय्‌कःपिसं उमेश स्थापितपिसं हे च्वइदिउ का स्क्रिप्ट चाहिँ। बाखं जक जिगु जुल। अले व नेपाल मण्डलं प्रसारण जुइ धुंकल, प्यंगू एपिसोड यात। तर जितः चाहिँ दकलय् लास्ट एपिसोडय् जक जिं च्वइपति खँ पिहां वल ला धइथें जुल का। जिं हे च्वःसा भचा अप्वः पिकाये फइ ला हला, अय् नं जुल। हजुर। आ, उकी चाहिँ मिजंया समस्या छु। जिं मिजं, थः हे मिजं जुयाः नं च्वइ दु। धायेबलय् नारी जक मखु कि मिजंयात नं, जिं मिजंपिन्त नं कःघाना। अले जस्तै नकतिनि छिसं गुणयुक्ति खँ ल्हानादिल, साहित्य, छम्ह साहित्यकारयाके थयु थयु गुण दयेमाः धइगु चिज नं पिहां वल। जस्तै आःयु अवस्था, नेपाल भाषायुक्ति साहित्ययु अवस्था छिं गथे खनादिया? आःयु अवस्था गथे धायेबलय्, आ, च्वइच्वंपिं ला दये हे दु मखु ला, तर न्हापा चाहिँ जि नकतिनि नकतिनि थ्व भाषा ख्यलय् वइबलय् चाहिँ नि, थीथी त्वालय् हला, शनिबार अथे यक्व हे चाहिँ नि साहित्य सम्मेलन जू दु नि। साहित्य सम्मेलन जू, अले ब्वति काः वनेगु, अय् यक्व जू का न्हापा ला। आः चाहिँ मजू रे अपाय्‌च्वः। जुला जू, तर एकदमै कम का हला, छगू निगू संस्थां जक यानाच्वंगु दु। न्हापा चाहिँ यक्व हे जू हला। अले सफू नं यक्वस्यां ब्वं, आ न्हापा आः थें भचा जमाना पाः जुल न्हापा। हजुर। अले हजुर, व जुया चाहिँ नि न्हापा चाहिँ यक्वस्यां हे सफू ब्वं, अले सफूया प्रतिक्रिया नं पिहां वइच्वनी। जिगु सफू नं अप्वः हे न्हापा न्हापा पिहां वःवं, बरु आः लिपा लिपा पिहां वः मवं थें जुयाच्वंगु दु जितः। आ व स्वयेबलय् नि आः चाहिँ हानं दक्व मोबाइलय् बिजी का स्वले ला, मोबाइल स्वये दुसा का, ल्यापटपय् आ थ्व युट्युब स्वये नं वल। अय्‌जुया उकी नं बिजी जुल का ला। अले टेलिभिजन धइगु स्वये मलाः, जि नं स्वये मलाये धुंकल आः। व हानं टिभी व स्वये म्वाय्‌क हानं समाचार तक हे युट्युबय् तइतइ रे। व स्वये म्वाःले टेलिभिजन ला अथें अथें जुइ थें च्वं मनूतय् ला। अले हजुर, अले अप्वःस्यां इन्ट्रेस्ट चाहिँ उकी वन छु। जस्तै नकतिनि छिसं चाहिँ साहित्य जुन सम्मेलन त अयु मजू, अयु मजू कारण चाहिँ छु थें च्वं? आः ला अथे थें च्वं थ्व टेलिभिजन थ्व स्वयेबुति अथे थें च्वन ला धइथें मनूतय् लिमलाना वये धुंकल हला। आ किताब चाहिँ पिकायेगु, किताब न्याःपिं नं अपाय्‌च्वः इन्ट्रेस्ट दुपिं मरु। न्याना यंकूपिसं नं ब्वना मब्यू ला धइथें च्वं का जितः ब्वने मलाः छु। अमि स्वयेगुलिइ इन्ट्रेस्ट जुल या। हजुर। स्वयेगुलिइ इन्ट्रेस्ट जुल। आः चाहिँ थ्व साहित्य ख्यलय् चाहिँ लगे जुया म्वायेगु अवस्था दु कि मरु? अरे म्वायेगु अवस्था धायेगु ला थ्व पारिश्रमिक बियु ला व्यवस्था मरु ला। म्वायेगु अवस्था ला मरु या धाये जिं। थ्व अवस्था गथे याना छम्ह साहित्यकार चाहिँ अझ न्ह्याः वने फइ? हजुर। आ व चाहिँ नि थःगु जब दय्‌के माल। आ जस्तै जि अफिस दु मखु ला। जिगु अफिसयु चाहिँ नि जिगु जागिरयु तलब दु धइथें जुल। आ अप्वःस्यां थःथः लजगा दइच्वंपिनि चाहिँ अःपुइ का ला। आ लजगा मरुपिं ला थुकी थ्व च्वया जक गय् याना ध्यबा हे मरुसा गय् याना म्वाइ धइगु का। पारिश्रमिक व्यवस्था मरु। आ थ्व दये मरु का न्ह्याःसां अवस्था। मेगु छगू ज्या मरु धाःसा थुकिं थ्व साहित्य ख्यलय् जाना चाहिँ म्वायेगु अवस्था चाहिँ मरु, मरु, मरु हे धाये जिं। थुकियात दय्‌केत गथे याना वंसा चाहिँ जुइ थें च्वं छिगु बिचारं? आ गय् याना वंसा चाहिँ यक्व समय चाहिँ साहित्य ख्यलय् बिताइदिनु। हजुर, थ्व गय् याना दय्‌के ज्यू धकाः धायेत थाकुइ धुंकल दु नि। आ छाय् धाःसा, आ छगू ला नेवाः भाय् धइगु आ थ्व न्हू झी थ्व मस्त दु नि। नेवाः भाय् यक्वस्यां मल्हाना वने धुंकल हला। आ जिमिसं च्वइगु किताब गय् याना ब्वनी अमिसं धइथें छगू पीर नं दये धुंकल। यक्वस्यां मब्वने धुंकल नि, व हे मोबाइल स्वये अय्‌गुलिइ हे बिजी जुइ धुंकल। आ भाय् हे मसः वंपिसं, आ भाय् सःपिसं नं ब्वने मसः धाइगु या। भाय् जक दयां नं मगाये धुंकल या। मखु ला, ब्वनेत हानं छगू थाकु हे जुयाच्वन का। नेवाः भाय् ब्वनेत। आ, अय् जुयाच्वन मखु ला, आ थुकी हे छगू चाहिँ छगू नकतिनि धयादिल नि छिं छु, म्वायेगु अवस्था धयादिल नि। जिं ला खँ हे मखंस्यू म्वायेगु अवस्था गय् याना वइ थ्व साहित्यकारपिनि। आ थःम्हेस्यां च्वइगु हे सुनां ब्वनी, लिपा वःपिन्सं सुनां ब्वनी धइगु छगू चिन्ता वये धुंकल छु। थ्व अवस्था चाहिँ न्हूपिं साहित्यकारत ला अझ छगू किसिमं न्ह्याः वये फइ हे मखुति अवस्था दु जुल नि। तसकं हे थाकुइ धुंकल थ्व, थ्व ब्वनीपिं मरय् वंगु छगू जुया, छगू ला ब्वनीपिं दत कि छगू नं हःपाः दइगु नि खला। आ मरय् वंबलय् गय् थाकुइ धुंकल का दु नि। थ्व लजगा अथे यायेगु किसिमं थुकिं हे जीवन निर्वाह यायेगु धइगु ला जुइ हे मखु थें च्वन का दु नि जितः। झीगु खँल्हाबल्हा हाकनं निरन्तर। हजुर। ज्याझ्वलय् हाकनं बचाहाकःगु दिपा ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख दिपा। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वरिष्ठ साहित्यकार मय्जु शशिकला मानन्धरजु नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। झासँ वय्कः नापंगु ल्यं दनिगु खँल्हाबल्हा हाकनं यायेगु जुइ। आः हानं प्रसंग भतिचा झी बदले याये। साहित्य ख्यःया पति ताःहाकःगु खँ जुल। आः चाहिँ छि सञ्चार ख्यलय् नं उतिकं हे सक्रिय रूपं खने दयाच्वंगु दु। दक्वसिबय् न्हापां स्वंगू प्यंगू एफएम रेडियो कार्यक्रमय् छिसं चले यानादी धुंकूगु दु। व सञ्चार ख्यलय् पति जुन अनुभव दु, व भतिचा कनादिसँ। सञ्चार ख्यः धायेबलय् आः दकलय् गुलि थ्व 48 सालय् जिं जर्नलिज्म ब्वनागु ला। 48 सालय् 1 वर्षया कोर्स यानागु। आः च्वयेबलय् इन्ट्रेस्ट दु, जर्नलिज्मया कोर्स यात धाःसा झन जितः च्वयेत अःपुइ धकाः यानागु जुल। आः वयां न्ह्यः हे झी थ्व इनाप धाःगु पत्रिका पिहां वइगु का ला, 40-41 सालंनिसें मल्ल के सुन्दर दाइ चाहिँ वय्कः सम्पादक। आः अबलय्‌निसें जिं च्वये धुंकाः स्टेज रिभ्यू यायेगु पति हला, फिल्मया रिभ्यू, सिलु फिल्मया रिभ्यू नं जिं यानागु दु का। 44 सालय् नकतिनि सिलु पिहां वल नि हला। विश्वति हलय् जि पत्रकारया पास च्वनाः स्वः वनागु। अले अशोक श्रेष्ठ धइम्ह दु, वय्कः आः मदी धुंकल। वय्कः पासा खः, वय्कः मदी धुंकल। वय्कलं चाहिँ आः सिलु फिल्मया बारे नं च्वये, सुरुया फिल्मया बारे इन्ट्रेस्ट दु हे दु नि छं धकाः धयाः, सिलु फिल्मया रिभ्यू च्वये न्ह्यः चाहिँ नबिना श्रेष्ठया इन्टरभ्यू कायेकूगु का वं। व चाहिँ नि 43 सालय् पिहां वल। अले व धुंकाः अले 44 सालय् विश्वति सिलु फिल्म स्वः वनाः जिं सिलु फिल्मया नं रिभ्यू यानागु का। फिल्मया रिभ्यू अनंनिसें सुरु जुल 44 सालंनिसें। अले थीथी स्टेज प्रोग्राम जुइबलय् नं जिं रिभ्यू च्वया। अले गुम्हेसितं चाहिँ न्युज नं च्वया बिया। अले 48 सालय् वइबलय् जिं चाहिँ तालिम नं कया खला। अले व धुंकाः बिचय् छकः 42-43 सालय् जि कामना पत्रिका नाप नं स्वाःगु दु। झी पुष्करलाल श्रेष्ठ, वय्कः नं आः मदये धुंकल। वय्कःया छेँ जिमि बसन्तपुरय् पुलांगु छेँ। अले वय्कः अन हे वनेमाः का म्हस्यू मजुया। जिगु कामना पत्रिकाय् नं व इनापय् चाहिँ नि व नबिना इन्टरभ्यू ब्वने खनी का वं 43 सालय् पिहां वःगु। व ब्वनाः का जिगु कामना पत्रिकाय् नं छं कलाकारपिनिगु पति इन्टरभ्यू कइबलय् ज्या ब्वल का। अले अबलय् न्ह्यागु नं याये न्ह्याःगु पति छगू इच्छा दइच्वं, न्ह्यागु नं याये न्ह्याः का जि खला। अले दे दे धया, अले वं मिटिङय् सःतल का थुइ थुइ इन्टरभ्यू अथे यात का, ग्वःम्ह इन्टरभ्यू कया जिं, ग्वःम्ह कला शर्मिला शाह दसके पहिलां कयागु। ग्वःम्ह इन्टरभ्यू कया। अले हानं जि अफिसं चाहिँ नि हला गुलि 45 सालय् चाहिँ नि जि अफिसं फुड माइक्रोबायोलोजी तालिम कायेत अन साउथय् मैसूरय् दु का, तःधंगु पति छगू फुड इन्स्टिच्युट, फुड टेक्नोलोजी जक ब्वंकेगु इन्स्टिच्युट। व भारतया दकलय् बांलाःगु पति दकलय् तःधंगु पति इन्स्टिच्युट धाइ का। अन चाहिँ फुड माइक्रोबायोलोजी 3 महिना तालिमय् वनेत्यना हानं पुष्करलाल श्रेष्ठ वय्कलं चाहिँ नि अन चाचे हुनबलय् सुटिङ जुयाच्वनी, हिन्दी फिल्मया सुटिङ जुयाच्वनी। अले सुटिङ जुयाच्वंसा सुटिङ रिपोर्ट नं छ्वये हजि, कलाकारपिनिगु इन्टरभ्यू नं छ्वये हजि। अले नेपालीं चाहिँ थन न्ह्याःसां थन कामनाय् पिकाये धाल का हला। दे धया का न्ह्याः, न्ह्यागु नं याये न्ह्याः ला दे धया। अले गन गन अन मैसूरय् ट्रेनिङ कयाच्वन बिराबलय् ला चाचे हुन ला, अले छकः उटी चाःहिउ वन का। उटी चाःहिउ वन ला राम लखन फिल्मया सुटिङ जुयाच्वंगु धया। अले डिम्पल हला, अले व अनिल कपुर, अले ज्याकी श्राफ। खला, अमिगु सुटिङ स्वये धुंकाः अले जिके चाहिँ व आइडेन्टिटी कार्ड दु का, व कामना जर्नलिस्ट धकाः नि, नेपालीम्ह प्रेस। अले ला का, अले कार क्यना व छम्ह मनूयात कार क्यना जि उइ नाप नतुइ माल, ज्याकी श्राफ चाहिँ फ्रीलय् च्वंच्वं का। अले उइ नाप छकः नतुइ माल धकाः धया। अले व कार नेपालं वःम्ह पत्रकार का धया, छथु हे परिचय यानाबिल का, उइ नाप ला मज्जां जिं इन्टरभ्यू कया ज्याकी श्राफ नाप। फोटो कया हला, व कया, अले अनिल कपुरं वया ल्हाः मिले याः वल, उइ नाप चाहिँ खँ ल्हाये मलात। अले डिम्पल चाहिँ तापाकं जक खन का। न्ह्याइपुसे अनुभव त। हजुर, न्ह्याइपुसे या ज्याकी श्राफ थयो नाइसं, थयो नाइसं ला हिन्दी नवाना, जि हिन्दी भाय् सः का। हिन्दी भाय् सः, फर्रे हिन्दी भाय् सः जुल। अले ज्याकी श्राफके इन्टरभ्यू कया, अले व कामना जिं छ्वये हया, व खामय् तया। चिठी छ्वये थें छ्वये नि, अबलय् ला मेगु मरु, अले खाम, अले छ्वये हल, व प्रिन्ट जूना हानं कामना नं छ्वये हल का पुष्करलालजी। 3 महिना तक दुबलय् लानि का। अले हानं छगू चाहिँ ज्याकी श्राफं जितः एड्रेस ब्यू हला, उइत नं छ्वया नि जिं। व पत्रिका छ्वयाबिया नि उइत, एड्रेस ब्यू जितः। अले व धुंकाः, अले हानं तालिमया झ्वलय् चाहिँ जि बम्बे छकः नं वनेगु मौका वल। तालिमया झ्वलय्, अफिसया तालिम। अले अन हानं पुष्करलालं चाहिँ अथे कलाकारपिं नापलाइ नि, आः बम्बेलय् ला यक्व हे नापलाइ धाल। अले खः धया, अले बम्बेलय् नं व उदित नारायण झा जुल हला। डेनी, डेनी। हजुर। वरिष्ठ कलाकारपिं। डेनीके नं, डेनी नाप ला थथे च्यानं त्वंकल, आः खँ ल्हानां, इन्टरभ्यू, आः व कार्डं सिके ज्या बिल का जितः, नेपालं वःम्ह का, सिने पत्रिकायाम्ह पत्रकार धकाः नि। अले डेनी नं इन्टरभ्यू बिल, अले ज्याकी श्राफ ला पहिलां कयागु जुल, अले छु, उदित नारायण झा जुल। अले जिं चाहिँ नि थ्व चलचित्र नगरी धाइ नि, झी फिल्म सिटी। काचाकाचां डेनीत नि धयाका कौं मेपिन्त धाये मखुत धया। जितः व छकः स्वये मिले बिले जितः सिक्क इच्छा दु धया। खला मिले बिल वं तुरुन्तय् फोन याना। मनय् थुत कन्ट्याक्ट नम्बर ढ्याक्क बिया, काका कन्हय् हुँ धाल। अले चलचित्र नगरी, चित्र नगरी धाइ होला। Film city. Film city. गन कि फिल्म सुटिङ याइयो का, अन न्हिच्छि चाःहिलाउ रे जि। अले छम्ह ल्याय्म्ह छम्ह मिजं छम्ह पासा बिल का, गाइड। चाःहिल त। चाःहिल त। नसा जिं छु स्यू। वं चाःहिकल, लन्च नं नकल, गयो माने याःगु जितः हला, अबले रेखा खना का, रेखा नाप, रेखाइ चाहिँ क्लक फिल्मय् सुटिङ यानाच्वं। जस्तो संचारकर्मी, संचारय् लगे जुया चाहिँ यक्व कलाकारपिं, अझ बलिउडया वरिष्ठ कलाकारपिं। हजुर। अले रेखां चाहिँ जिं इन्टरभ्यू मबिया धाल का, च्या चाहिँ त्वंकल का वं हला। मनोज कुमार नाप नं हेलो याना। अले यक्व हे जिं अले महाभारत सुटिङ जुयाच्वं या। महाभारत सुटिङ नं तापाकं का, तर व लडाइँ यो जुयाच्वं। भचा तापाकं तजाः थासं जक क्यन व मनुखं, गाइडं। अले न्ह्यःने मवना, गुलि कलाकार किमी काटकर हला, चंकी पाण्डे, चंकी पाण्डे नं च्या त्वंकल जितः। इन्टरभ्यू चाहिँ दक्वसिके काये मलात, अपिं फिल्म सुटिङ याये बिजी। एकछिन फेतुया नतुइबलय् च्या त्वंकी उलि का, अले न्हिच्छि चाःहिलाउ का, थयो न्ह्यइपुल, थयो न्ह्यइपुल जितः हला। अले हानं छौ कन्हय् खुन्हु श्रद्धाञ्जली कार्यक्रमय् चाहिँ नि, व नं दैनिय सःतू का। थन थथे जुइ दु, थन कार्यक्रमय् छकः वार या। अले सु कलाकार स्यू ला याद मरु, तर अन एके हंगाल जुल, सुप्रिया पाठक, राज बब्बर हला। अपिं यक्व हे खं का जिं, अमोल पालेकर, अले ओम पुरी, ओम पुरी व अमोल पालेकर नाप ल्हाः मिले नं दु जि। दक्वसिबलय् न्हापां चाहिँ छिं रेडियो कार्यक्रम चलेनबलय् स्यूपति अनुभव भचा कनादिसँ। ए, व चाहिँ थ्व इमेज च्यानल एफएम 2052 साल फागुनंनिसें चले याये धइगु खँ जुल। अले आरके मानन्धर दाइ ला। अले वय्कलं चाहिँ नि आः जिं एनाउन्स याइगु सिया चाहिँ जितः, प्रतिशा राईत, अले सिल्भिया, अले अन्जान शाक्य, जिपिं प्यम्हेसित चाहिँ याकेगु धइगु खँ जुया। अले अन चाहिँ याः वनागु का जिमि छन्हु छकः छकः पाः। अले जिं चाहिँ हप्ताय् निकः कायेगु का। अले याना मखुला, दसके पहिला रेडियो नवानाबलय् नं तसकं न्ह्यइपुसे च्वन। छौ रेडियोय् सः थ्वय्के दत नि हला। अले जिं अबलय् नं साहित्यिक ज्याझ्वः हे यानागु। छकः साहित्यिक ज्याझ्वः, हजुर। छकः चाहिँ फर्माइसी म्ये, निकः याये माल, प्यम्हेसित न्हय्गू, न्हय्न्हु माल नि। अले अय् जुया। अले जुन छिसं फर्स्टय् रेडियो कार्यक्रम चलेनबलय् स्यूपति ला छौ किसिमं नर्भसनेस नं दइ जुइ, हजुर। हजुर। अय् छुं जु। साहित्य कार्यक्रम चले याये धकाः सुरुया मिटिङय् जिं धयागु जुल हला। अबलय् जिं चाहिँ नि छु बाखं युपति बारे यानागु थें च्वं, आः ठ्याक्क याद मन्त का जितः। साहित्य सम्बन्धी हे खः। जस्तै छिं ला उद्घोष नं यक्व थासय् यक्व ज्याझ्वलय् याये धुन, 37 सालंनिसें याये धुन। 37 सालंनिसें आःतक नं याना वयाच्वनादीगु दु। रेडियो कार्यक्रम चले यायेगु र चाहिँ डाइरेक्ट लाइभ चाहिँ अयुपति कार्यक्रम उद्घोषण यायेगुपति, हजुर, गयु किसिमउपति फरक? ए, व चाहिँ फा नि, आः रेडियो कार्यक्रम यायेबलय् आः छौ स्टुडियो दुने च्वना यायेगु जुल हला। आः उकी थौ च्वइतय् दइ, व हे ब्वना याये, व ला अःपु का द रेडियोय्। तर गु चाहिँ छौ कार्यक्रमय् उद्घोषण यायेगु धइगु चाहिँ नि मनूतय् मासय् न्ह्यःने दने माल। हला, मासय् न्ह्यःने दनबलय् दक्वस्यां जितः स्वइच्वनी नि। हला, जिं ला यक्व हे खँ ध्यान तयेमाः का। Master of ceremony. हजुर, मास्टर अफ सेरेमनी जुइत छु छु ध्यान तयेमाः धइगु छौ नं जिं तालिम कयातये धुं जुया। अले जिं चाहिँ नि द व छुं नं थाकु मजुल। जिं व युज यानाच्वनागु दु। व तालिम नं कयातये दु जिं। अले मनूतय् न्ह्यःने च्वना उद्घोषण यायेगु थाकु का। रेडियो नवाये अःपु का। हजुर। च्वयातःगु ब्वनेगु। हजुर, च्वयातःगु ब्वनेगु। सुनां स्वयाच्वनी मखु, स्यंसा स्यन मखुला, लाइभ सां नं मतलब मरु। आः अन ला भतिचा मस्यनेमा धकाः मला छन्हु न्ह्यः हे जिं चाहिँ गयो प्रिपेयर यायेगु जुल। थ्व बाहेक चाहिँ छिं अभिनय नं यानादी? हजुर, मचांनिसें जितः स्वयादिसँ। व रेडियो नवायेगु चाहिँ अमिन सयानी धइम्हय्सिगु सः दु नि, झी मचाबलय् बिनाका कार्यक्रम। मचाबलय् रेडियो सिक्क न्यनेगु बानी, अले व अमिन सयानी नवाइपति याया, जिं नं रेडियो नवाये दुसा गयो ज्यू धइगु छौ इच्छा दयावःगु जुल। अले अभिनय ला आः झी मचाबलय्निसें हिन्दी फिल्म स्वयेगु जुल। अले कलाकार नं जुइ का जितः स्वयादिसँ, कलाकार जुइ ला कला मिति यः। अले संगीत छौ नं जितः तसकं यः का, साहित्य यः जुल। अले उद्घोषण थ्व प्यंगू विधा चाहिँ जितः तसकं यः जुल। आः दक्वलि जुइत चाहिँ थाकुल। अय्जुया जिं साहित्य कन्सन्ट्रेसन जुल का। समय, हजुर, बी मफुत दक्वसिगु, दक्व ख्यलय्। आः संगीतय् नं तसकं जितः यः विधा हला, आः उकी तपस्या यायेत टाइम हे मगात। साहित्यय् यक्व टाइम वन छु ज्यू, अय्जु का। तर अनंसां साहित्य टाइम वंसां नं छुं पाउति चिज ला मखु, छाय्धाःसा न्हापांम्ह उपन्यासकारया रूपमा चाहिँ म्हसीका म्हसीका दत, हजुर। अले नापं चाहिँ छिं अभिनय यानाबलय् अनुभव भचा कनादिसँ ले। आः अभिनय चाहिँ नि न्हापा स्टेजय् हला 2037 सालय् फ्वगिं गुथि नांगु चिकिचा थ्व प्रहसन छु ख्याल। उकी चाहिँ नि छम्ह मिखा कांम्ह छम्ह, लंग्राम्ह छम्ह, धुसिम्ह छम्ह, लाताम्ह छम्ह प्यम्हेस्यु रोलय् जिं चाहिँ ध्यबा बी वम्त फ्वनाच्वंपिं धया। अपिं चाहिँ नि मखय्क मखुसां नं ध्यबा फ्वंपिं लाइ। अले जिं सी मखु ला, लाकां चाहिँ नवाः दइ। जितः हाय्केगु सिन दु का, जि ध्यबा बिया वने धुंकाः। अले का स्व थ्व मखय्क चाहिँ थःम्हं फ्वना नइच्वन धकाः जिं अमित ब्वः बीगु सिन छगू दु। उलि हे जक सिन खला, यक्व ताःहाकः मजू। अले व धुंकाः थ्व 37 साल माघं ला जिमिसं अन एकेडेमी क्यनागु जुल। अले व धुंकाः थ्व छधाः प्याखं, नेपाल भाषा साहित्य थ्व छधाः प्याखं कम्पिटिसन तसकं हे जूगु का, अले निक्वःगु का ला, 1102 ले निक्वःगु थ्व टियु पाखें, टियु फर्स्ट इयर जुल जि। अले अनं चाहिँ ब्वति कायेबलय् दिनेश भुजुं चाहिँ च्वइदिउ, वय्कलं निर्देशन यानादिउ, छगू प्याखं धात्थेंगु धाःपतिलि, उकी मांया रोल यायेमाः वल। अले व चाहिँ नि व फुकिं गुथिलय् म्हिते धुन जि, आः वय्कःयात भचा याये फइ थें गय् जुयाः जितः मांया रोल बिल का। म्ह्याय्या रोल नं दु, म्ह्याय्या रोल चाहिँ मेम्ह छम्ह पासायात बिया, निम्ह मिस्त दु नि। मांया रोल यात, जिं चाहिँ उकी भचा बांलाक याये फत थें च्वन, यक्वस्यां जितः प्रशंसा यात। झी व नेपाल अथे राजकीय झी थ्व एकेडेमीम्ह प्रचण्ड मल्लं हे जितः अफर याः। नाटकय् वा धयाः। अले जि ला ब्वने मानि, जि एमएससी पास याये मानि, एमएससी ब्वनाच्वनागु जुल। जाँचय् जि जाँच वइन धकाः वय्कःयात धयागु का ला। व नाटक फर्स्ट लाःगु जुल, जिमिगु छगू प्याखं धात्थेंगु। न्ह्यागुसां हिट नं जुल, छम्ह लगःधगः मरुम्ह, अयाम्हपति मां का खला, भतिचा दक्वं मस्यूम्ह, अयाम्हेस्यू मांया रोल यानागु। आः फर्स्ट जूबलय् भचा प्रचार नं जुल व इलय्। अले व धुंकाः जितः मांया जक रोल वयाः हैरान जुयाः जि ला कमाल, जि अथे हे बुरी याइ जितः धयागु छगू दयाः नं जि मां जुइ मयाः। अले छम्हेस्यां न्यन जितः, छं मांया रोल छं म्हिते मखु धकाः। आः ट्वाक्क टिक्क जक वयागु खः मला, आः थें यक्व नं मखु। अले न्ह्यागु दक्वसित मां धायेगु का जिं खला, आः गय् रोल याये, दँ चाहिँ निनि जुइया हैरान, निनि जुइया धायेगु का। निनि जुइया। निनिगु रोल याःगु दु नि। चरित्र अभिनेत्री हे लात, निनि जुइया। आः थःम्हेस्यां च्वयेगु का धाः, छम्हेस्यां धाःगु दु का जितः। नापं चाहिँ छिगु थ्व साहित्यपाखें धाये या यक्व क्षेत्रपाखें छिं यक्व सम्मानत नं ग्रहण यानादी। हजुर, हजुर। थुकी खँ ल्हाये खःसा उखुन्हु तिनि राष्ट्रपतिया ल्हातं नं छगू सम्मान चाहिँ छिं कयादिल। हजुर। थ्व सम्मान थःम्हेसित सुनां बीबलय् चाहिँ गय् महसुस जुइ? ए, तसकं लसतानि, लसताया खँ जुल नि थ्व हला। जिं चाहिँ थुलिमछि साहित्य च्वइच्वना मखला। आः थुलिमछि वर्ष दये धुंकल जिं चाहिँ च्वसा न्ह्याकागु, जिं थुलिमछि सफू नं च्वये धुन। आः जितः चाहिँ थ्व कदर याःगु खः धकाः अय् मतिइ वनी। अले व सम्मानं चाहिँ हाकनं च्वये मानि, च्वये जितः हःपाः दइगु छु। आः जिं हानं थुइस्यां बांलाःगु, थुइस्यां बांलाःगु झन जिं च्वये मानि। छम्ह बांलाःम्हेसित चाहिँ नि हजुर। अय् सम्मानं चाहिँ बियाच्वनेमाः धइगु छगू खँ। हजुर, सम्मान दत धायेगु छगू हौसला चाहिँ अप्वः हे जुयाच्वन। तसकं हे न्ह्यइपुइ जुयाच्वन। जितः चाहिँ गय् लुमंकाः जितः सम्मान यात धकाः नि। थ्व चाहिँ दक्व साहित्यकारतय् लागि थ्व गौरवया खँ जुइमाः का। अवश्य नं। हजुर। दर्शक श्रोतापिन्त चाहिँ गय् सन्देश बियादी? आः जिगुपति किताब चाहिँ नि यक्वस्यां चाहिँ मब्वं चाहिँ नि थ्व भचा सफू ब्वनेगु भचा कम जुयाच्वं होला। जिं च्वयागुपति चाहिँ ब्वनादिसँ, जिं च्वयागु बाखं उपन्यास चाहिँ ब्वनादिसँ, अले प्रतिक्रिया नं बियादिसँ। अले व धुंकाः चाहिँ आः जि सर्ट मुभी दय्केगुली वनाच्वंगु दु, अले कलाकार नं जुयाच्वंगु दु होला। आः उखुन्हु तिनि जि चाहिँ पसः नांगु चिहाकःगु संकिपा चाहिँ जिं हे च्वया जिं हे म्हितागु दु मखला। अले आः मां फिल्म नं आः याकनं हे वइ जुइ, आः सुटिङ सिधय्काः। अले जि म्हितेगुपति जिगु फिल्म नं चाहिँ स्वये बियादिसँ, अले जितः प्रतिक्रिया नं बियादिसँ धकाः चाहिँ जिं इनाप याये छिकपिं नाप। छिगु मुवंगु ई बियाः थन स्टुडियोलय् खँल्हाबल्हाया निंतिं झायादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। अले नापं नेपाः च्यानलया पाखें चिचाधंगु मतिनाया चिज छगू नं। ए का, छितः नं यक्व सुभाय् का नि। हस्, यक्व यक्व सुभाय् हला। झी सेलेब्स टक स्वयाच्वनादीपिं भाजु मय्जुपिन्त नं यक्व सुभाय् देछाये। अले जिं दकलय् लिपा छितः नं पत्रिका छगू ज्वना वयागु दु। हजुर। सिकागो नेवाः, झी केशरमान ताम्राकारया नां कयाः नि वय्कः चाहिँ सम्पादक, सिकागोय् च्वनादी। वय्कःपिन्सं दच्छिया छकः थ्व पत्रिका पिकाइ होला। छगू अंक चाहिँ जिं छितः लःल्हाये का नि। यक्व यक्व सुभाय् छितः। ए, हस् का। हस्, यक्व यक्व सुभाय्। हस्, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं छिकपिन्सं स्वयादिल। वरिष्ठ साहित्यकार मय्जु शशिकला मानन्धरजुया विषयलय् यक्व खँत छिकपिन्सं नं सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।